नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो खबर बा भोजपुरी पावर स्टार पवन सिंह जी के बारे में, जिनकर एगो नया फिल्म के मुहूर्त भइल बा कल रात के। जी हाँ, कल रात के पवन सिंह जी वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स कंपनी के साथ मिल के एगो नया फिल्म साइन केले बाड़े, जोना के पोस्टर रिलीज हो चुकल बा। फिल्म के नाम रखल गइल बा मैंने उनको सजन चुन लिया पार्ट 2। जी हाँ, ई फिल्म में 3 गो हीरोइन रही हैं पवन सिंह के साथ है। पहला हीरोइन स्मृति सिन्हा, दूसरा जोन बड़ी नीलम गिरी जी बड़ी, तीसरा श्वेता महाराज जी बड़ी। जी हाँ, फिल्म के जोन कंपनी प्रोड्यूस कर रहा बड़ी वो कंपनी के नाम बा वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स, और ओकर रत्नाकर कुमार जी मालिक बाड़े, यानी कि प्रोड्यूसर बाड़े रत्नाकर कुमार जी। फिल्म के डायरेक्टर बाड़े देवेंद्र तिवारी जी, जो कि फिल्म के पहला पार्ट के भी शूटिंग के लिए रहे और एगो शानदार फिल्म बन के सामने आए रहे। तो फाइनली अब दूसरा पार्ट की शूटिंग भी जल्द स्टार्ट कर दिया जाए। 3 गो हीरोइन के साथे स्टोरी का होई, कॉन्सेप्ट का होई, फिल्म कहाँ शूट हुई, कब शूट हुई, सब जानकारी धीरे धीरे आते रही। फिलहाल जो मेन जानकारी बा वो आप लोगन के मिल गई बा। अगर पसंद आयल बा खबर तो लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा चैनल के सब्सक्राइब करी और बेल आइकन दबा के सारा नोटिफिकेशन ऑन कर दें। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।